गरिया बेटाटे तोहरा कमाई में आग लगल बाटे। मेहरी परेशान बड़ी गरिया बेटाटे तोहरा कमाई में आग लगल बाटे। उपाय के सिलेंडर भराई के ढेर करी टामा बुलाई के बोला ये चाचा जी बोला ये चाची जी कौन भइल करू नाम हो। बोला ये चाचा जी बोला ये चाची जी कौन कइल करू नाम हो। टाइम पे मिले न खाना केकरा के दिए धुआं के वो रहना। चूल्हा पे टाइम से मिले न खाना केकरा से दी धुआं के वो रहना। परी कमन पैया ये सैया ये भइल बाडली के डरामा। बोला ये दादी जी कौन भइल